जब चांद देखें तो ये दुआ पढ़ें, अल्लाहुम्मा अहिल्लहू, अल्लाहुम्मा अहिल्लहू अलैना बिल-यम्नि वल-ईमान, अलैना बिल-यम्नि वल-ईमान वस्सलामति والإسلام والتوفيق لما تحب وترضى ربي وربك الله اللهم أهله علينا باليمن والإيمان والسلامة والإسلام والتوفيق لما تحب وترضى ربي وربك الله. दोबारा सुने, اللهم أهله علينا باليمن والإيمان والسلامة والإسلام والتوفيق لما تحب وترضى ربي وربك الله. ए अल्लाह, इस चांद को हम पर बरकत, ईमान, खैरियत और सलामती वाला कर दे और हमें तौफीक दे उस अमल की जो तुझे पसंद और मरगूब हो। ए चांद, मेरा और तेरा रब अल्लाह है।